राम राम सा। आज मैं सगळी बहनों ने राम राम कार्तिक पूनम रा। आज मैं तन कार्तिक पूनम री एक बात बताऊं। आज मैं तन हुणाऊंला बात कार्तिक पूनम री। पूनम आज हुई कार्तिक, तो मैं तन बात हुणाऊं आज। तो कई है, चार भाई होता, चार भाई होता, तीन भाई तो भाई पनियोड़ा होता, एक भाई कुंवारो हो। तो तीनों भाइयों पनियोड़ा होता, जको री लुगाइयों आवे, जको भी छोटके भाई ने रोटी कम देवती, तो वो छोटके भाई कई है, उनो नाम होतो ढाइयो। ढाइयो नाम होतो, तो वो आटो ही 2.5 किला खावतो, आटो ही 2.5 किला खावतो, तो उनी भुजाइयो तीनों ही रियो बळे के भाई, मैं तो मारे टाबरो नी करन को गाली जानी। हाँ, ने के 2.5 किलो आटो थने खाड़ो, जिते तो के मैं मारा टाबर है, पूरो परिवार धाप जाऊं। तू एकलो ही के 2.5 किलो आटो खावे, जको के थने तो के मैं को घालो न के, कणे के गड़गड़ न घालो थने के, मारे तो के धणी के कमावे न के तू के घर बैठो 2.5 किलो आटो खावे के, जको थने मैं के घर राखो कोनी के। तो वो कह्यो के भाई थे भले काई करो, मने तो मारे 2.5 किलो ही आटो भावे, 2.5 किलो आटो नी खाऊं तो मने तो मारे पेट भरीजे कोनी मारो। जको वो आतन वा तीनों ही मोटोड़ा भाई घरे आया न के उनी लुगाइयो कह्यो के हुणो, के भाई थारे घर में लुगाइयो राखणी के नी राखणी के? के भाई लक्ष्मी माने तो के थाने घर राखणी जे के, तो के थारे ने भाई ने काढो बारे के, घर में जितो की घड़ो के जको 2.5 किलो तो ओ खा ले, 2.5 किलो ओ खावे जण बस के मैं काणी खावां, मारा टाबरों ने काई खाड़ो के, जको थारे भाई ने बारे काढ दो के, जको मजूरी माथे मेलो कन कटे के, घरे बैठो हैंग दिन के 2.5-2.5 किलो आटो खाए जण कीकर होई के। तो के गेली के मारे भाई ने के मैं की जगह मेलूं के, इने माँ नी बाप नी, माँ बाप हुए तो उमर भरोसे ही करो के, माँ बाप तो नैना थको रे मर गया। हाँ, ने हमें जको ओ तो मारो भरोसे ही है। जको इने के आटो के मैं आपे के कमावो, अन थाने गड़न घालती नी तो आवे के, के नहीं के मैं तो के को गड़न घालो के 2.5-2.5 किला के ओ एकलो खाए जे मैं काणे घड़ो के। बाबा इयो करनू नाम ढाइये कह्यो के भाई के थे लड़ो मती दोई जणा के, थे तो भाई न भाभी रजू बजू रो, मैं तो मारे के फेरूं जटे मारे तो पेट भरी जाई के, जको मु तो के थारा इयो थे लड़ी जो जण बस के काई घर रहने में काई साड़ो कोनी, हूँ तो मारे जाऊं के मजूरी माथे, मारे मजूरी करूँ तो काई करूँ तो के मोंगन खाऊं तो हूँ तो के पेट भर देऊं के। तो बाबू ढाइयो तो आपरे रीवणो कर घरू निकल गयो। घरू निकल गयो न हमें आपरे बुओ जावे, बुओ जावे मारग मारग। धके ग्यान कार्तिक पूनम आई, कार्तिक पूनम आई न धके साधु संत मेलो लागोड़ो कार्तिक पूनम रो। तो साधु है, संत है, कोई कई करे न कोई कई करे न, कोई भाव भजन करे न, कोई बात पतोलिया करे न, कोई हिनोन करे न, मेलो लागोड़ो, मेलो लागोड़ो जण वा मेले बो ही उठ बैठ देखण ढूको के भाई मेलो तो हागड़ो है। तो वे साधु संत है, वे संगत देवे, भाव भजन करे, ज्ञान री बातों केवे। तो वो बैठो बैठो ज्ञान री बातों हुणन ढूको, बातों हुणन ढूको। वा यूं करते करते दिन बद गयो, दिन बद गयो। जण वा हैंग रात उण भाव भजन हुणिया, बातों कही, अन वा हुणी ढाइयो। दिन उगे ढाइयो के भाई हमें के राते तो के बातों में के भाई भाव भजन हुणिया, बात कही ज्ञान री संतों, तो के मैं तो हुणी जको के मने तो बड़ी चोखी लागी, जको के मु तो अठी रेऊं। तो भाई उन साधु संतों ने कह्यो के भाई हुणो गुरुजी, मने के थे अठे ही राख दो के थारे कोई के भाई मिंदर री सफाई करनी है, थाने कोई लोटो पाणी रो झलाणो है, थारे कोई भी कोई काम हुए तो मने कह दिया करो, अन मने राख लो थारे के गोडे, अन 2.5 किलो आटो के मने देणो पड़ी एक टंक रो। तो के वा गुरुजी कह्यो के भाई वा दे देवो काई कोनी। तो वा सेला भले कोई घणी सेला राखेड़ो था, सेलो ने कहे भाई सेलो, ढाइये ने के 2.5 किलो आटो दे दो, आ काई आटो लान के घड़न ने रोटी जिमाई दो। तो वा भाई उन्ने आज 2.5 किलो आटो आवे रोटी बणा परी ढाइये ने जिमा दियो, ना फिर कन राख दियो। वा कन राख दियो, वा यूं करते करते अगली पूनम भले आई, गुरु पूनम आई न के कह्यो हैंग भाई सेला साधु ने कह्यो के भाई आपा तो के एकानो राखो के पूनम रो एकानो राखो जको के आज रोटी बनावो कोनी, अन ढाइया तो ही एकानो राख ले के जको के थने फल मिली। तो ढाइयो कह्यो के भाई हुणो गुरुजी, मैं तो कदी एकानो राखे कोनी, 2.5-2.5 किलो आटो खाऊं, माऊ तो एकानो रहे कोनी। अन के मैं तो राखूं कोनी, मने तो आटो खाड़ो ही पड़ी, आटो 2.5 किला नी खाऊं, मने रंगत को कोनी, मारो पेट को भरी जे नी। अन कदी मैं एका ने राखी ही कोनी के। तो कहियो भाई आपरे सेलों ने साधु महाराज के भाई हुणो के इने 2.5 किलो के आटो दे दो। अन के अटे मारे तो के मारे तो एकावना है, तू अटे के मती बणाए के, अन धके जान बणाए के दूसरे एक वन छोड़ दूसरे वन में जान के थारे के इकनोटो उठे जान आगो जान बणा दे के, अटे मती बणाजे, अटे कई है मारे भाव भजन चले, अने आज गुरु पूनम है, जके मारे थे हेंगो एकावना करियोड़ा, इती भोम, इती भोम, हूँ कहूँ जिती भोम बणावणी नी। तो डाइयो कहे, मने मारे आटो घालन दे दो, जके हूँ मारे के दूसरे वन में जान बणा देऊँ। तो वा आटो घालन दियो, दूसरे वन में जान आप डाइयो आप रोटी पोवे, रोटी पोवे ने वा रोटी बणावण ढूको, बणावण ढूको ने राम अन लक्ष्मण आया, राम लक्ष्मण आया, आन कह्यो के भाई कई करे है ढैया? के ढैयो देख्यो भाई हेलो के मारो नाम के थाने कोनी ठा पड़ियो के? के भाई थारो नाम तो मने ठेठो ही ठा ही है के, पहला हूँ कई करे के? तो के रोटी बणाऊं के। तो रोटी बणावे जण के मने जिमाई, मैं भूखा हों, कणे फिरण ढूका सुबह पसी के वन में फिरो जको के मने के रोटी जिमाईजे के। तो के थाने कठूं जिमाऊं के 2.5 किलो ही आटो हो, 2.5 किलो तो हूँ खुद जीमूं। हाँ, लारे 2.5 किलो हूँ लारे ऊब रत के थे जीम लेजो के कई कोनी के मने रोटी तो बणावण दो। तो के वा बणा ले। तो राम अन लक्ष्मण आपरे उन ढैये खन बह गया। अन ढैयो आपरे रोटी बणा न आप पहला जीम्यो, आप जीम्यो जण वा एक रोटी लारे बस गई। एक रोटी लारे बसी न के वा के लो के आ दोई के आधी आधी खा लो के। तो राम लक्ष्मण आज आधी आधी खा ली रोटी, आधी आधी खा परी पाणी पीन डकार खान आपरे बहीर होगा वन में पासा, बहीर होगा न ढैयो आपरे पासो घरे आ गयो। घरे आयो न के हम भाई पूछ्यो सेलो के हैं ढैया के थू के आज के दूसरे वन में गयो के रोटी बणावणे जको के हमें तो के पेट भरन के जीम्यो? के हाँ के पेट तो के कई कोनी मारो भरीजियो, पण उठे के मगता घणा आवे के फिरने घणा आवे मगता के फकीर जको के मने जिमाओ। तो के तू तो धाप गयो के मैं तो 2.5 किलो आटो धाप, एक रोटी बसी जकी दोनों ने आधी आधी दीदी के मैं तो के। हवारे हमगे के माने के हली घालजो, आटो हलो घालजो हमगे जे पूनम आवे जण के। हाँ। तो वीर ती गुरु पूनम आई, आई न के हेंगो ही आपरे एकावना करिया, व्रत राखिया, सेला साधु, अन मेलो, बड़ा मेलो लागो। तो आपरे हेंग कोई भाव भजन करे, कोई बात बतौलियो केवे, कोई ज्ञान री बातों केवे, कोई तुलसी री पूजा करे, कोई बड़ री पूजा करे, हेंग लागोड़ा पूजा पाठ में। तो ढैये ने कहे, भाई ढैया तू क्यों बैठो के, तू एकावनो राख दे के गुरु पूनम रो। जको के मैं जीमो एकावनो खोलो, शाम ताई रोटी बणी, हाँ, थने जिमा दे, मैं जीमो जणो के। के नहीं के माऊ तो के एकावनो गुरुजी रे कोनी के, मने मारे के आटो दे दो जो मैं मारे बणा जीम लेऊं के। तो के भाई इने आटो घाल दो के। तो के भाई मारे 2.5 किलो आटो थोड़ो हलो ही घाल दो, के मगता घणा आवे के वन रे मायने के, तो के हलो आटो घाल दीजो के। तो के वा हलो घाल दो। तो वा आटो इतना 3 किलो आटो घालियो हाथे, 3 किलो आटो घालियो आपरे लेन आपरे दूसरो वन तो छोड़ दियो, तीसरे में गयो। के भाई दूसरे वन में तो के भाई मगता आवे, तीसरे वन में जाऊं जण पर हमें अटे मगता आई के। तो जा परो न ढाइयो आपरे आटो मसळन आप रोटी बणावण ढूको, रोटी बणावण ढूको न के राम अन लक्ष्मण अन सीता तीनों ही आवे। आन कन बैठिया, कन बैठी के भाई ढैया काई करे है? के रोटी बणाऊं के थे तो भळे लारे आ गया के, मैं तो दूसरे वन में के थे आया, फिर हूँ तीसरे वन में आयो, थे तो तीसरे वन में के लारे आ गया के। तो कहे के मने तो भूख लागी के, जके मैं तो रोटी जीमण ने आया, जके के मने रोटी जीमा के। तो के मैं तो इतनी 2.5 किलो आटो तो के भाई मैं खाऊं, अन उणु बसे जके के थने जिमा देऊं इटा बो के। तो वा आपरे रोटी बणाई, रोटी बणाई ने 2.5 किलो आपरे भाई जी के आप खा ली, 2.5 किलो तो वो आप खा ली, 2.5 किलो ऊपर बसी डेढ़ रोटी, तो तीनों ने आधी आधी जिमा दी, के लो आधी आधी है जके जीम लो के। तो बे आप राम लक्ष्मण सीता तीनों ही आप जीम ने आप वन में पासा गी परा, पासा गी परा, ढाइयो ही आपरे घरे आ गयो। ढाइयो के आ काई बात हुवे के दूसरे वन में गयो तो ही लारे ही, तीसरे वन में गयो तो ये तो के लारे ही लारे, केड़ो तीर कमाणी आदमी है के भूखो फकीरी, तो के लारे आ जावे के मारे के रोटी को जीमण देन के। हम के जाऊं के वन में, अटे जाऊं कोनी, सोते में ही जाऊं, सोते वन में। तो वा यूं कर बेर घर आया न के भाई ढैया, के आज कुण आया? के आज तो के भाई हदी तो दो आवे न आज तो के तीन आया, के एक बाई भळे ही आई के। हाँ तो बाई भळे आई के भंगवा कपड़ा पहरियोड़ी न के। तो के ढैया आया तो के की कोनी के। काई ठा कोई भगवान ही है तो काई ठा के, थने ठा पड़े कोनी के। तो के मने ठा कोनी के। तो हमके बेर ती पूनम दन आटो थोड़ो हलो घालजो के। तो आपरे बेर ती गुरु पूनम ने हेंगो एकावनो करिया ने ढैया ने आपरे आटो दे दियो, 3 किलो हलो दे दियो, जको आपरे ले गयो। जान के आज हम तीसरे वन में के को बेऊं के धके बेऊं के चौथे वन में। तो चौथे वन में जान आपरे रोटी बणावण ढूको, रोटी बणावण ढूको अन के राम अन लक्ष्मण अन सीता अन पार्वती जी न महादेव जी न हेंगो ही आया। हेंगो ही आया न के भाई आज के पांच जणा आ गया, हमें काई करूं के तीनों ने दोरी जिमावतो। हाँ, आज के हेंग आ गया, हेंगो ने कीकर जिमाऊं के घड़े न मारो तो कोई घालीजे नी। तो भाई आ हेलो करियो के ढैया, के हाँ, के काई करे? के रोटी बणाऊं। तो के रोटी बणावे यो तो मने भूख लागी। तो भाई कह्यो के भाई माऊ तो आज पांच पांच जणों के माऊ तो कोई जिमाड़ीजे नी, 2.5 किलो आटो तो मैं खुद के खाऊं, अन मारा पोऊं थोरे के पोन घालूं के माऊ तो के को जिमाईजे नी के। तो वा राम अन लक्ष्मण कह्यो के भाई सीता जी, थे के रोटी बणा दो के आज ढैया ने जिमाओ, ढैयो हदी आपां ने जिमावे, आज ढैया ने थे बणा जिमा दो। तो वा पार्वती जी न सीता जी है जका आप रोटी बणावण ढूका, रोटी बणा बणान कह्यो के भाई पहला ढैया ने जिमावो के। तो वा ढैया ने जिमावण ढूका, वा ढैया ने जिमायो न के सीता जी तो आपरे गोडे माथे बेवाणियो, अन पार्वती जी आपरे कवा देवे, कवा देवे, बे है साधु न चेला न, बे कह्यो के भाई ढैया के थू के लगतो ही लगतो ही जावे के थने कोई दिखाई देवे के थने कोई दर्शन देवे के? भाई मने तो के भंगवे कपड़े वाली बाई है, न तीर कपड़ा वाला दो आदमी है के भिखारी, बीजो तो कोई के दर्शन दे कोनी। जको वे कहे तो के मैं हाथ आज के मने दर्शन कराईजी। जको वा हाँ वा सीता जी वा गोडे माथे बेवाण ढैया ने जिमावण ढूका न के वे साधु न चेला हेंग आ गया लारे, हेंग आ गया न के वे आगा ऊबा देखे, आगा ऊबा देखे के ओ हो ढैये रे के भागे हकरा के, भाग्यशाली है वो तो के, इने तो के सीता जी है के गोदी में बैठा जिमावे, अन पार्वती जी कवा देवे के किता के आपां तो के तड़प तड़प न तड़पो भूखा प्यासा के, आपे ज्ञान री बातों हुणो, भाव भजन करो, तुलसी री पूजा करो, अन किता साल हुई है आपां ने के, अन किता आप एकावना राखो जो आपां ने तो के मिली ही कोनी, न ओ जको के 2.5 किलो आटो खावे तो ही के इने भगवान महाराज मिलिया के महादेव जी ने दर्शन होया, अन इण के वजह हूँ के आपोरे दर्शन होया के। तो भाई वे खाता खाता गोडे गया, गोडे जा परा हेंगा भगवान महाराज रे न पगे पड़िया, सीता जी रे हेंगो रे भाई पगे लाग गया। महादेव जी ने के हे बाप जी, मने इन ढैये रे वजह हूँ के मने के भगवान महाराज मिलिया, मैं घणा बर होया है जिको के काती नावो, काती रो हिनोन करो, भाव भजन करो, संगत करो, ज्ञान री बातों हुणो, तुलसी री पूजा करो, बड़ पीपल हिंचो, इती के मैं करो, तो मने भगवान महाराज दर्शन को दिया नी, आज मने ढैये रे वजह हूँ मने दर्शन दिया के। तो वा पगे पड़िया, ढैये ने कह्यो के भाई ढैया थारे वजह मने भगवान महाराज मिलिया के। तू के भाई जिद करन के हूँ एकावनो राखूं कोनी के 2.5 किलो आटो खाऊं तो थने थे कही जो मैं आटो दीनो। हाँ, थारे वजह मने भगवान महाराज मिलाया के। तो सा आ मार कातिक पूनम री बात होती। हाँ, कातिक पूनम री बात आप जरूर हुणजो। मने लाइक अन शेयर करजो। अन उन ढैया ने तूठा, जड़ सकल ने तूठे। अन सा राम राम। अन आप सब्सक्राइब आप करनो भूलजो मती, सब्सक्राइब आप जरूर करजो। अन कमेंट कर जरूर बताइयो, क्योंकि आप कमेंट करो कोनी, आई मने ठा पड़े कोनी के भाई मारी बात हकरी है कि नी है, तो कमेंट आप हुणो जण जरूर करजो, अन लाइक शेयर आप जरूर करजो, थोड़ी बहुत बहन सपोर्ट कर दिया करो। राम राम।